Subscribe to our channel, Sun TV News, and press the bell icon for the latest updates. अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां आहियां जो मेज़बान मेराज हबीब। अॼु हिकु भेरो ॿीहर मुल्की तारीख़ जो अहम फ़ैसिलो साम्हूं आयो आहे। जज अरशद मलिक जे वीडियो स्कैंडल ते हुनखे नौकरी तां बरतरफ़ कयो वियो आहे। गुज़िरियल कुझु अरसे खां अपोज़िशन खे एहतसाब जे सॼे मामले ते तहफ़ुज़ात हुआ। अपोज़िशन बार बार चवंदी आई त सिलेक्टेड एहतसाब थिए पियो ऐं अपोज़िशन पारां इहो बार बार वाज़िह कयो वियो त हुकूमत कार्रवायूं जेके बि करे पई उहे सियासी नज़रिए तौर ते थियनि पियूं। मजमूई तरह सां अरशद मलिक जे हवाले सां जेका वीडियो कुझु अरसो अॻु में साम्हूं आई हुई, जेका मरियम नवाज़ पारां साम्हूं आंदी वई, उन में वाज़िह तरह सां ॿुधायो पियो वञे त अरशद मलिक ते इहो दबाव हो त हू जेके फ़ैसिला आहिनि उहे नवाज़ शरीफ़ जे ख़िलाफ़ ॾे। उन में इहो पिणु वाज़िह कयो वियो त अल अज़ीज़िया स्टील मिल जे हवाले सां ख़ासि करे दबाव हो अरशद मलिक ते त हू अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ ख़िलाफ़ फ़ैसिलो ॾे। उनखां अॻु में बि जे सूरत हाल ते नज़र विझिजे त नेब ते केतिरा ई सवाल उथंदा रहिया आहिनि। अल अज़ीज़िया रेफरेंस जे हवाले सां अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ खे 7 साल क़ैद जी सज़ा ॿुधाई वई, जंहिंखां पोइ ज़ाहिर ज़मानत बि थी ऐं फ्लैगशिप रेफरेंस में नवाज़ शरीफ़ खे बरी कयो वियो। इन फ़ैसिले जी हींअर अहमियत कहिड़ी हूंदी, कानूनी मामलनि ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं ऐं गॾो गॾु जेको एहतसाब जो अमल रहे थो या जेके शयूं हलनि थियूं, हींअर ई ताज़ो अॼु ई शायदि ख़ाक़न अब्बासी साहब जो बि बयान साम्हूं आयो। उन पारां चयो वियो त मूंखे 6 महीना क़ैद में रखियो वियो, पर उन बावजूद बि मूं ते को बि रेफरेंस दाख़िल नाहे थी सघियो। या माज़ी में बि केतिरा ई अपोज़िशन जा अॻवान गिरफ़्तार थियनि था, उनखां पोइ ज़मानतुनि ते आज़ादु थी वञनि था, पर नेब कुझु बि साबित करण में नाकाम रही थी। सभु मामला आहिनि, पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। मूंसां गॾु स्टूडियो में मौजूदु आहिनि कानून जा माहिर आहिनि अमानुल्लाह कुंडाणी साहब, अॻूणा सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन जा सदर आहिनि। सर, वॾी महिरबानी, थैंक यू सो मच प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। जॾहिं त मूंसां गॾु फोन लाइन ते मौजूदु आहिनि एडवोकेट यासीन आज़ाद साहब, साईं जो तालुक़ मुस्लिम लीग नून सां बि आहे ऐं उन सां गॾो गॾु अॻूणा सुप्रीम कोर्ट बार जा सदर पिणु आहिनि। अमानुल्लाह साहब, मां अव्हां खां शुरूआत कंदुसि। ज़ाहिर जेको अॼु फ़ैसिलो साम्हूं आयो आहे, जे ॾिठो वञे मजमूई तरह सां मिसकंडक्ट जे हवाले सां अहिड़ियूं शयूं साम्हूं अचनि थियूं, नेब चेयरमैन जी वीडियो पिणु असांजे साम्हूं आहे। और कीअं पिया ॾिसो जेका हींअर सूरत हाल आहे, इन सूरत हाल में अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ जी जेका सज़ा आहे उन ते कहिड़ा असर पवंदा? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुंहिंजो ख़्यालु आहे कि हे पाकिस्तानी तारीख़ में इहा काई नई ॻाल्हि न आहे। हिन जो तरीक़ेकार या हिन जो जेको एक्सपोजर आहे उहो मुख़्तलिफ़ ज़रूरु आहे। उन जे अंदरि इख़लाक़ियात जा मसाइल आहिनि, त उन सवाइ उन इख़लाक़ियात जे करे हिन जो अहमियत मुख़्तलिफ़ आहे। मगर इहे जेके जजनि जो सियासतदाननि सां या हुकूमत सां वास्तो नातो आहे, नओं न आहे। इहो अॻे मलिक क़यूम साहिब हिकिड़ो जज हूंदो हाई कोर्ट जो, ऐं हिकिड़ो चीफ जस्टिस हूंदो राशिद अज़ीज़ साहब। इन्हनि जो हिकु वीडियो मोहतरमा बेनज़ीर जे केस में बि आयो हो। अहिड़ा कम असांजे जजनि में जुडिशरी में थींदा रहिया आहिनि। उहे त वॾे लेवल जा कम, हे त अञा हेठि लेवल जो आहे। तो इन जो असरात इन जे लाइ मां सम्झां थो, इन जो फोरम आहे उहो सुप्रीम कोर्ट न आहे, उहो जो अदालत आहे जिते अपील पेंडिंग आहे, उहो फोरम इन शइ खे डिटरमिन कंदी कि हिन जा असरात छा आहिनि। ज़ाती तौर ते एज़ ए इंटीग्रिटी जे हवाले सां मां सम्झां थो उहो जज जेका हुनजी इंटीग्रिटी उहा शेक थी वई आहे। ऐं हिकु त पब्लिकली जेके शयूं आयूं उन जे करे शेक थियल आहे। ॿिए हाणे हाई कोर्ट पाण हुनखे कढियो आहे। मां सम्झां थो हाई कोर्ट बि हिनखे कढण में देरि कयो, हिनखे त हिकिड़े हफ़्ते जे अंदरि कढणु खपे हा। ऐं हाणे त मां सम्झां थो इंटीग्रिटी जे अहिड़े लेवल ते पुॼी वियो आहे जे हाई कोर्ट इंक्वायरी कई हूंदी त उन में हुन ख़ुदि मां सम्झां थो पहिरें ॾींहुं अॻूणा जेके तनख़्वाह आहिनि उहे बि वापसि कजनि, हुनखे जेको बि जाइदाद ठातो त उहो ज़ब्त कजेसि, ऐं जेके हिन जा फ़ैसिला आहिनि उन्हनि खे सुप्रीम पंहिंजो जिते जिते फ़ैसिला पेंडिंग आहिनि उते उनखे एग्ज़ामिन कयो वञे कि वाक़ई उन जेके फ़ैसिला आहिनि सही ॾिना आहिनि या उहे टेंटेड विथ करप्शन आहिनि या कंहिं इन्फ्लुएंस जे ज़रिए आहिनि। जेको बि फ़ैसिलो हुजे, चाहे नवाज़ शरीफ़ जो हुजे चाहे ॿियो हुजे, नवाज़ शरीफ़ खे सिर्फ़ु हिकु फ़ैसिलो सज़ा जो न आहे, हिक में बरी बि कयो अथसि। त इन ॿिन्ही सूरतनि में उहो जेको फोरम आहे हाई कोर्ट जो जिते पेंडिंग आहिनि उते एविडेंस जे रोशनी में उन्हनि खे ॾिठो वेंदो। उन एविडेंस में जीअं मलिक क़यूम जो फ़ैसिलनि खे एविडेंस जे रोशनी में ॾिसी करे उन में मेरिट ते फ़ैसिलो कोन कयो त इन ई ॻाल्हि जे मथां रिमांड कयूं की उहो जेको मलिक क़यूम आहे उहो अंडर इन्फ्लुएंस हुयो। हिते बि इहो थी सघंदो आहे, अदालत ॾिसी सघंदी आहे, रिमांड बि करे सघंदी आहे।
या उन्हनि खे एविडेंस जे मुताबिक़ मेरिट ते बि फ़ैसिलो करे सघे थी। इहो पेंडिंग आहे, चूंकि कोर्ट में असां उनजे मथां कोई राय नथा ॾेई सघूं। ठीक है। यासीन साहब, आप बताइएगा, ज़ाहिर है ये मामला कुछ अरसा पहले सामने आया था, फिर उसके बाद हमने देखा कि एक बहुत अरसा खामोशी रही मुस्लिम लीग नून के अंदर। अब बताइएगा कि जो फैसले दिए हैं अरशद मलिक साहब ने, उनकी अब क्या अहमियत रह जाती है इस वीडियो स्कैंडल के हवाले से, क्योंकि उसमें तो वाज़ेह तौर पर ये चीज थी वीडियो के हवाले से कि उसमें इन्फ्लुएंस इस्तेमाल किया गया है। देखें, आपको याद होगा कि जब पहली दफ़ा ये वीडियो का स्कैंडल सामने आया, उस वक्त इस पर बड़ी तफसील से रोशनी डाली गई थी, लेकिन अरशद मलिक साहब के खिलाफ फैसला करने में काफ़ी लंबा वक्त लगा। लेकिन आपको याद होगा कि उस वक्त ये मामला आया था कि अरशद मलिक साहब का जो वीडियो के वजूद में आने के बाद जो सूरत सामने आई थी वो यही था कि उनका जो जजमेंट था वो अंडर प्रेशर था, और प्रेशर के अंदर जो जजमेंट दिया जाता है या आदमी बाइस होकर कोई जजमेंट देता है, उस जजमेंट का मतलब ये हो गया कि फिर आपको ये देखना होगा कि क्या वो जजमेंट जो है सही था या गलत था, अंडर प्रेशर था या नहीं था। और जिस तरह अभी अमानुल्लाह संगरानी साहब ने कहा कि चूँकि इसकी अपील ऑलरेडी जो है जिसमें मियां नवाज शरीफ साहब को सजा हुई थी वो लाहौर इस्लामाबाद हाईकोर्ट में पेंडिंग है। दूसरी तरफ से नेब ने भी इक्वेटल के खिलाफ अपनी अपील फाइल की हुई है। लेकिन जहाँ तक मारल का तल्लक है, मारल ही मैं ये समझता हूँ कि इखलाकी तौर पर ये इसका क्रेडिट तो मियां नवाज शरीफ को जाता है कि उनको जो सज़ा दी गई या उनकी बेटी को जो सज़ा दी गई वो गलत थी, अंडर प्रेशर दी गई थी। और अब जो मामला है सारा का सारा मामला इस्लामाबाद हाईकोर्ट ने डिसाइड करना है। अगर इस्लामाबाद हाईकोर्ट इस नतीजे पे पहुंचा है कि ये केस अंडर प्रेशर डिसाइड किया गया, तो वो बजाते खुद भी अपील का फैसला कर सकते हैं और इस केस को वापस रिमांड भी कर सकते हैं नेब कोर्ट में कि नए सिरे से इसको आर्गूमेंट सुनकर इसको डिसाइड करें। तो ये डिपेंड करता है अब इस्लामाबाद हाई कोर्ट पे। तो अब जो इस वक्त की जो सूरत हाल है या जो वीडियो आज सामने आया है, उस वीडियो की मौजूदगी में ये बात बिल्कुल वाज़ह है कि जज के खिलाफ प्रोफेशनल मिसकंडक्ट साबित हो गया, और प्रोफेशनल मिसकंडक्ट साबित होने के बाद एक लॉन्ग पीरियड के बाद जज को बरतरफ कर दिया गया। इसका मतलब ये हुआ कि जब उनको बर्ताव कर दिया गया तो ये बात साबित हो गई कि जज ने इस केस दोनों केसों का फैसला करते वक्त वो अंडर प्रेशर थे, और अंडर प्रेशर होते हुए उन्होंने इस केस का फैसला किया। और अब जो सूरत हाल है वो यही है कि सारा का सारा मामला इस्लामाबाद हाईकोर्ट ने देखना है। इस्लामाबाद हाईकोर्ट ने जो आज का हाईकोर्ट के जज साहिबान ने प्रोफेशनल मिसकंडक्ट में उनको बर्खास्त किया, उसके रीजनिंग देखने होंगे कि उन्होंने क्या रीज़न दिया, क्योंकि जो डिटेल रीजनिंग है वो हमारे सामने नहीं है। लेकिन इसके बावजूद इस्लामाबाद हाईकोर्ट वो रीजनिंग मंगवाएंगे, क्योंकि मेरे ख्याल में लोअर हाईकोर्ट के 5 जज साहिबान ने इस चीज़ का फैसला किया और उनको बर्खास्त किया। उनको पूरा मौका दिया गया। मौका देने के बाद 5 के करीब जो एडमिनिस्ट्रेटिव कमेटी के जज साहिबान हैं वो इस नतीजे पे पहुँचे हैं कि जज ने प्रोफेशनल मिसकंडक्ट किया, इसने गलत किया। तो अब ये केस जिसमें आपने सजा दी थी मेरे नज़दीक इंतहाई डाउटफुल हो जाता है, और इसमें इस्लामाबाद हाईकोर्ट चाहे तो उस एविडेंस को कंसिडर करते हुए खुद भी केस का फैसला कर सकते हैं, और या अदरवाइज इस केस को सेटिस्फाइड करके रिमांड कर दें और जज ट्रायल कोर्ट की डायरेक्शन दें कि जो मौजूदा हालात है उसकी रोशनी में इस केस को नए सिरे से फैसला करें। लेकिन मैं ये समझता हूँ कि मियां नवाज शरीफ और उनकी बेटी के खिलाफ जो केस बनाया गया था, ये बात साबित हो गई कि वो अंडर प्रेशर बनाया गया, अंडर प्रेशर फैसला कराया गया, और हमारे लिए तौर पर मियां नवाज शरीफ की गए और उनकी बेटी की एक बहुत ठीक है। ज़ाहिर है वो एक चीज सामने आ गई। अमानुल साहब, अमा ॿुधाए जो ज़रा वाज़े फ़ैसिलो तॾहिं ईंदो जॾहिं इस्लामाबाद हाईकोर्ट को फ़ैसिलो ॿुधाईंदी, पर जेके शयूं साम्हूं अचनि पियूं मिसकंडक्ट जे हवाले सां उहा शइ हिकिड़ी प्रूफ थी वई आहे। अगरि ही मामलो साम्हूं अची थो वञे या इन केस फ़ैसिले खे बि कलदम करार ॾिनो थो वञे, त छा उन खां पोइ जेका इन्वेस्टिगेशन थी आहे उहा ॿीहर थी सघे थी? इन जी का कानून में पॉसिबिलिटी आहे हिकु भेरो ॿीहर शुरुआत थिए, या जेका उहा थियल हुई प्रेशर में फ़ैसिलो सिर्फ़ु उहो ई कलदम हूंदो?
ये कानून जो तो खोड़ रास्ता आहिनि ऐं मां तव्हां अर्ज़ु कयो जीअं अॻे मोहतरमा बेनज़ीर जे केस में मतिलबु कयूं साॻी वीडियो जॾहिं आयो ऑडियो कैसेट आयो त उहो केस रिमांड थियो वरी ट्रायल कोर्ट मतिलबु उन वक़्तु जज हाई कोर्ट ट्राई करे पियो या पीर जेको बि उहो रिमांड थियो हिते बि इहो थी सघंदो आहे इन जी ॻाल्हि जे मथां इतफ़ाक़ आहे ऐं अदालत इहा बि चई सघिजे थी महिला फाइडी आहे त महिला फाइडी जे करे उनखे अकुट बि करे सघनि था या जेको अकुटल आहे अगरि कंहिंजो रोल उते साबित थिए थो इन्फ्लुएंस में ॿिए धुर जो त उनखे सज़ा बि थी सघंदी आहे मगर डिपेंड करे थो एविडेंस जे मथां एविडेंस केतिरी कंक्रीट आहे अगरि एविडेंस कंक्रीट आहे त कोर्ट पंहिंजो पाण बि फ़ैसिलो करे सघे थी की भाउ इरिस्पेक्ट ऑफ द इन्फ्लुएंस ऐं जेका एविडेंस आहे उहो प्रूव्ड आहे या प्रूव्ड न आहे वरी साॻी अदालत जे मथां अदालत भरी बि करे वरी ॿीहर री इन्वेस्टिगेशन लाइ बि चई सघे थी हिन में कोई अदालत जे मथां पाबंदी न आहे बाबा हे एविडेंस जी कलेक्शन सही न थी आहे ॿीहर इन्वेस्टिगेशन खुलट कयो मां इन खां हटके ॻाल्हि करां थो असां थोरो हिते बरोज सिंधी थोरो ॻाल्हाईंदा आहियूं खुलियल बदकिस्मती सां मां सम्झां थो मां हिकु एज़ ए वकील एज़ ए शहरी हे सॼे 22 करोड़ अवाम जे तरफ़ां चवां थो हिननि जेके असांजा सियासतदान आहिनि असांजी हुकूमत आहे या अदलिया आहे या असांजा जेके बि इदारा आहिनि सभिनी हिन क़ौम खे यरगमाल बणाए छॾियो आहे नफ़्सियाती मरीज़ बणाए छॾियो आहे जॾहिं हुनजी मर्ज़ी ईंदो आहे चवंदा आहिनि नवाज़ शरीफ़ गद्दार आहे जॾहिं हुनजो कमु थी वेंदो आहे नवाज़ शरीफ़ वधीक मुहिब वतन आहे जॾहिं मर्ज़ी हूंदी अथनि पीपल्स पार्टी मुहिब वतन आहे और आहे बि सिंध में अगरि कोई पार्टी आहे जंहिंजी का फॉलोइंग आहे और जंहिंजे करे मुल्क जा सरहदूं महफ़ूज़ आहिनि मां सम्झां थो उहा पीपल्स पार्टी आहे मगर उन खे बि तव्हां गद्दार ॾेई करार ॾेई करे कॾहिं मोहतरमा खे कॾहिं ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे कॾहिं आसिफ़ अली ज़रदारी खे तव्हां अगरि रोज़ गद्दार चवंदा और वरी जॾहिं तव्हांजो डील थी वेंदो आहे वरी उनखे तव्हां इक़दार माणींदा हे 22 करोड़ अवाम तरफ़ां मुक़दमो करां थो अगरि कोई ॿुधे मां वकील आहियां मगर वकील सां गॾु शहरी बि आहियां ॿुधी ॿुधी माण्हू थकी पिया आहिनि कॾहिं 5 साल लाइ नवाज़ शरीफ़ गद्दार आहे 5 साल लाइ ज़रदारी साहिबु ठीकु आहे वरी 5 साल लाइ ज़रदारी साहिबु गद्दार आहे वरी नवाज़ शरीफ़ ठीकु आहे इमरान ख़ान पाकिस्तान मुहिब वतन आहे तव्हां ॾिसंदो 5 साल खां बाद इहो इमरान ख़ान जेल में हूंदो इन जे लाइ बि चओ हे गद्दार आहे नवाज़ शरीफ़ साहिब खे 10 साल खां बाद उन पाण बि अपील न कयो उन पाण सज़ा खे पंहिंजे तस्लीम करे जिद हली वियो उन खां बाद आयो हिकु पंहिंजे चीफ जस्टिस साहिबु बाक़ाइदा उनखे बरी करे छॾे अदालतनि जी मिसालनि जे मथां न वञो रूल्स आर फॉर फूल्स माज़रत सां यासीन सां ॿुधे थो जॾहिं दिलि करे मार्शल लॉ खे वैलिडेट करे छॾनि जॾहिं दिलि करे चवंदा आम PCO को नहीं मानते इहो तमाशो ख़तमु थियणु खपे मुंहिंजे नज़दीक सभु माण्हू मुहिब वतन जेसि ताईं उहो गद्दार साबित न थिए हिते माण्हू जिते सर्व करे पाकिस्तान खे उन्हनि माण्हुनि खे बि असां गद्दार चऊं था बदकिस्मती इहो पाकिस्तान सभिनि जो आहे असां सभिनि जो वारिस आहियूं असांजे मथां छो इल्ज़ाम लॻंदा असां गद्दार आहियूं ठीक है इन ते पाण कानूनी मामला इन अवां जी मौजूदगी जो फायदो वठी पाण वधिक भी ॻाल्हाईंदासीं यासीन साहब बताएगा जो अमानुल्लाह साहब इस वक्त बात कर रहे हैं या जो पॉइंट मैं समझ पा रहा हूं अभी तक ज़ाहिर है हम देखते हैं अगर देखा जाए राजा परवेज अशरफ साहब के हवाले से जो कुछ दिन पहले फैसला आया साबित हो गया कि उन पर जो इल्जाम था वो झूठा था और वो बाइज्जत बरी हुई और नवाज शरीफ साहब के हवाले से हमने देखा जो कैरेक्टर एसेसिनेशन हुई और जो मामला चलते रहे कुछ अरसे तक उनकी नायली से लेकर अब तक मामला ये चल रहे हैं फिर हम कल देखेंगे कि वो बाइज्जत बरी हो जाएंगे और कुछ भी साबित नहीं हो सकेगा नेब को देख रहे हैं एहतसाब के हवाले से जिस तरह से इस्तेमाल किया जाता है और जावेद चौधरी साहब के साथ जो इंटरव्यू था नेब चेयरमैन का वो भी हमारे सामने उसमें भी उन्होंने कहा था कि किस तरह से मामला चलते हैं हुकूमत पर अगर हाथ डाला तो ये चल नहीं सकेंगे तो ये जो सिलसिला गुज़िश्ता कितने अरसे से चलता आ रहा है आप बताइएगा कि आखिर इसमें जिम्मेदार कौन है और दूसरा ये कि सियासतदान इस्तेमाल क्यों होते हैं देखें आपको याद होगा कि जब पहले ये वीडियो आया उस वक्त PTI की हुकूमत जो है वो अरशद मलिक के साथ मुकम्मल तौर पर खड़ी हुई उन्होंने जश्न बनाया और जश्न बनाने के बाद उस वक्त के लाम निसब ने खुल के ये बात की कि अरशद मलिक की कोई गलती नहीं है हम उसके साथ हैं और फौरी तौर पर जाके पार्टी भी बनने की कोशिश की तो जिस तरह अमानुल्लाह संगरानी साहब ने कहा ये बात तो एक हकीकत है कि पाकिस्तान की तारीख को अगर उठा के देखें तो वक्तन फक्तन सिविलियन प्राइम मिनिस्टर के साथ जो कुछ हुआ वो तारीख का वो शातरीन बाब है जिसको अब अल्फाजों में बयान नहीं किया जा सकता और PTI की जो हुकूमत है वो कभी कुछ कहती है आज उनका स्टैंड ये है कि अरशद मलिक को जो मिसकंडक्ट में निकाला गया ये बहुत बड़ी कामयाबी है डिफरेंट वे में बात करते हैं
मैं अमानुल्लाह की संगरन की इस बात से एहसास करता हूँ कि हम किसी को इस बात का हक नहीं दे सकते कि वो हमें मापे वतन होने का सर्टिफिकेट इशू करे। पाकिस्तान के 22 करोड़ आवाम पूरे के पूरे मापे वतन है, हमें किसी किस्म की सर्टिफिकेट की जरूरत नहीं है। अब रह गया बिला इख्तिसाब का मामला, तो मेरा शुरू से कहना यह है कि इख्तिसाब बिला तफरीक होना चाहिए। और नेब के कानून के मुताबिक मेरा कहना यह है कि ये दुनिया का वो बदतरीन कानून है जिसको एक जनरल ने, एक डिक्टेटर ने ताकत के बलबूते बनाया और पॉलिटिकल पार्टियों के खिलाफ उसने इस्तेमाल किया। और आज आप सियासतदानों के खिलाफ तो केस तो बनाते हैं, लेकिन मुझे अफसोस सर पर इसमें मसला ये भी आ रहा है कि आप लोग भी तो कुछ नहीं कर सके ना। आपका ताल्लुक, मैं मुस्लिम लीग नून का हवाला दे रहा हूँ, वो हो गई, या पाकिस्तान पीपल्स पार्टी हो गई, वो भी तो कुछ नहीं कर सके। आज खान साहब फ्लोर पर ये बात करते हैं। नहीं, मैं ये साफ बात कहता हूँ कि चाहे पीपल्स पार्टी की गवर्नमेंट हो या नून की हो, उनको ये करना चाहिए था कि नेब का ये जो बैग ला था इसको जो है ना फौरन तौर पर खत्म करते नहीं किया तो उसकी सजा भुगत रहे हैं ना आजकल। वो तो अपनी जगह पे है। क्या जनाब परवेज मुशर्रफ ने कोई कसूर नहीं किया? क्या जनाब परवेज मुशर्रफ के खिलाफ नेब को इस बात का इख्तियार है कि उसके खिलाफ प्रोसीडिंग कर सके कोई? तो अब सवाल ये पैदा होता है कि सजा तो आप सिर्फ सियासतदानों को देते हैं, और जिन लोगों ने आइन को तोड़ा, जो ताकत के बोते पे इक़्तिदार में आते हैं, जो बख्तन आइन को भी तोड़ते हैं, उनके खिलाफ किसी ने आज तक कोई कार्रवाई की? क्या मौजूदा हुकूमत उसके खिलाफ आवाज बुलंद कर सकती है? सवाल ये पैदा होता है कि क्या गलती सिर्फ सियासतदान करते हैं, वो लोग नहीं करते जो नाजायज तरीके से इक़्तिदार में आते हैं? उनकी कोई बात क्यों नहीं करता? लेकिन हम डर और खौफ की वजह से उनका नाम देते हुए हमें मुश्किल पेश आती है। अगर ईमानदारी से बात करनी है तो मुशर्रफ के 10 साल हुकूमत की बात करें, ज़ियाउल के 11 साल दौर की भी बात करें, 3 साल ज़िया खान के दौर की भी बात करें, तो ये तमाम चीजें सामने लेके आए, लेकिन वो हम नहीं कर सकते। मैं आज भी कहता हूँ, बैसियत वकील के कह रहा हूँ कि मैं नेब के कानून को इसलिए नहीं मानता कि ये डिक्टेटर का बनाया हुआ कानून है। सियासी जमातें जब इस हुकूमत में आई तो उनको इसको खत्म करना चाहिए था, नहीं किया। आपने राजा परवेज अशरफ की बात की, तो मौजूदा हुकूमत ने जो ऑर्डिनेंस जारी किया, उस ऑर्डिनेंस की रोशनी में उनका इक्वेटल हुआ। और उस ऑर्डिनेंस में चूंकि उनसे एलिगेशन ये था कि उन्होंने करप्शन का एलिगेशन नहीं था, एलिगेशन ये था कि उन्होंने पावर को मिस यूज किया। तो मिस यूज करने का मेरे नजदीक नेब के कवानीन के मुताबिक तो जो है ना नेब का केस नहीं बनता और उनके खिलाफ गलत केस बनाया गया था। और इवन मैं आज कहता हूँ कि पाकिस्तान ने जितने पॉलिटिशियन के खिलाफ नेब कैसे कवानीन के मुताबिक केस बनाए जा रहे हैं, आप ये बता दें कि 11 महीने हो गए तो आपने हमजा शरीफ का कोई रेफरेंस फाइल नहीं किया। क्या ये जुल्म नहीं है? एक मर्डर केस में 14 दिन में चालान पेश हो जाता है, लेकिन नेब के रेफरेंस में 11 महीने तक रेफरेंस फाइल नहीं होता, तो आखिर इसकी क्या वजह है? तो ये तमाम चीजें आपको देखनी पड़ेंगी, हमें खुल के बात करनी पड़ेगी। मैं जमाती सतह की बात नहीं करता, मैं मेरिट्स की बात करता हूँ, हमेशा मेरिट्स की बात करता हूँ। और आज भी मैं ये कहता हूँ कि मुशर्रफ का ये बनाया हुआ कानून, जिसको आज की हुकूमत मुकम्मल तौर पर फेवर करती है, शायद वो भूल गई कि अगर ये नेब का कानून रहता है तो इन पर दो बड़ी पॉलिटिकल पार्टियों ने जो हालात को फेस करना था फेस कर लिया। पीटीआई की गवर्नमेंट इन हालात को फेस भी नहीं कर सकेगी। इतने मामला सामने आएंगे कि इनको फेस करना मुश्किल हो जाएगा। जो अरबों रुपए ज़ाहिर वो जो सूरत हाल हमें लग रही है कि शायद आगे आने का उनका कोई इरादा भी नहीं है। कुनान साहब, आखिरी कमेंट सियासी पार्टियुनि जे हवाले सां ॾिठो वञे, जीअं यासीन आज़ाद साहब ॿुधायो पए, पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं मुस्लिम लीग नून इन ई कानून बाबति नेब जे हवाले सां चई चुका आहिनि त इहा असांजी वॾे में वॾी सियासी ग़लती हुई, पर मुख़्तलिफ़ वक़्तनि में असां साॻिए ई तरीक़े सां वरी इस्तेमालु थींदा बि ॾिसूं पिया। छा हिननि में को एतिरी सघ, एतिरी ताक़त, एतिरो दम आहे जेके ॻाल्हियूं थियनि पियूं उन्हनि ते अपोज़िशन में न हुकूमत में अची उन्हनि ते बीहे? मां सम्झां थो इहे सभई ग़लतियूं असांजी पॉलिटिकल पार्टीज़ जूं आहिनि। ॾिसो न, हिते ॿ शयूं, या ताक़त आहे या अवाम आहे, तो ॿई शयूं ज़ाहिर ॻाल्हि आहे, ताक़त वरी हिकिड़े माण्हू जे अंदरि हूंदी आहे ऐं अवाम मजमू आहे हिकिड़ो, अवाम जी जेकी नुमाइंदगी आहे उहो पॉलिटिकल पार्टीज़ कंदियूं आहिनि। बदकिस्मती इहा आहे जे टिनि शयुनि जे मथां असांजे पाकिस्तान जी पॉलिटिकल पार्टी जेका अॼु ताईं हाणे बि माज़रत घुरां थो पंहिंजे यासीन आज़ाद साहिब खां सुठो पॉलिटिकल वर्कर आहे, बुनियादी
वर्कर आहे, महिनती माण्हू आहे, कमु कंदो हर पार्टी सां जिते जिते रहियो आहे कमिटमेंट सां रहियो आहे। पर बदकिस्मती आहे हिन खे कंहिंखे ख़बर न आहे हिन वक़्तु नवाज़ शरीफ़ जो पॉलिटिकल विंग आहे उहो शहबाज़ शरीफ़ वटि आहे, उहो शहबाज़ शरीफ़ डील करे वेठो आहे। इमरान ख़ान को बाद शहबाज़ शरीफ़ वारे में आहे, सिधी ॻाल्हि आहे। हाणे हे पाण नैब जो चेयरमैन पीपल्स पार्टी नून वारनि भर्ती कयो। अॻे जेको इलेक्शन कमीशन हुयो जंहिंजे मथां हिनखे इल्ज़ाम हुयो जो इलेक्शन सही न थिया उन्हनि पाण सरदार रज़ा साहिब खे पाण आंदो। मां सम्झे टिनि शयुनि जे मथां ख़ुदा जे करे नालो खणी मां उनखे वास्तो ॾियां थो त नेब खे बि ख़तमु कयो, जुडिशल सिस्टम खे बि दुबारा ठाहियो ऐं जेको इलेक्शन कमीशन आहे मुतफ़िक़ा हुजे। इहो न हुजे अपोज़िशन हुकूमत, इहो त मसइलो आहे। अपोज़िशन हुकूमत मिलिजी वेंदा आहिनि, ॿियनि जो कोई असां जहिड़ा माण्हू जेके आम माण्हू आहिनि उनजो कोई ॿुधे नथो और नतीजो इहो सुभाणे पाण ई रोईंदा आहिनि। हाणे बि हिकु ई तरीक़ो आहे, मां सम्झां थो बजाए इहो जो तुर्की जो मॉडल रिवाइव थिए, मां खुलम खुला ॻाल्हायां थो, इहो तरीक़ो आहे तमामु पॉलिटिकल पार्टीज़ वेही करे जुडिशल सिस्टम खे बि ठीकु करनि, अहिड़ो इतिसाब हुजे हज़रत उमर वारो जो हर माण्हू उथी पहिरीं बीहे चवे व तोखे पंहिंजो हिसाब ॾे। मां असां हे इतिसाब जे ख़िलाफ़ न आहियूं, कम से कम हे जेको इतिसाब आहे इन में कोई शक बि न आहे करप्शन थियल आहे, इन कोई शक बि न आहे एवन फील्ड आहे, इन में शक न आहे जो प्रॉपर्टियूं आहिनि, मगर हिसाब त कुझु नथो थिए, वसूली कुझु बि न आहे कंहिंजे साबित छा साम्हूं आहिनि। असांजे सिस्टम में ख़राबी आहे जो इहे शयुनि खे असां रिट्रीव नथा करे सघूं। सऊदी वारो रिट्रीव कयो आहे न, उहो शहज़ादनि खे बंदि करे रखो या त पैसा कढो या तव्हां वेठा रहो। अहिड़े नमूने जो कोई निज़ाम ठहे, पैसा बि अचनि, मुल्क खे फ़ाइदो थिए। जेसि ताईं इहो सिस्टम न आहे मां पाण एज़ प्रेसिडेंट सुप्रीम कोर्ट बार इमरान ख़ान खे चयो बाबा एहतिसाब वारनि खे जेल में न विझो। हाणे बि चवां थो, अॻे बि मां चयो आहे एहतिसाब वारनि खे जेल जे बजाए तव्हां हुनजे जेके जाइदाद आहे उहो ज़ब्त करे अवाम क़ौम जे ख़ज़ाने में आणो। इन टिनि शयुनि मथां सभिनी खे इतफ़ाक़ करिणो पवंदो। अगरि इतफ़ाक़ न थियो कंहिं बि वक़्तु इहो चिंगारी आहे बाहि लॻी सघे थी सिस्टम खे, उहो सिस्टम तुर्की वारो आहे। ॿियो सिस्टम इहो आहे पुरमन पाण में मुतफ़िक़ा थी करे वेही अगरि पार्लियामेंट वेहनि केरु हिननि खे उथाईंदो। उतां टई पॉलिटिकल पार्टीज़ PTI मुस्लिम नून पीपल्स पार्टी वेहनि इन मथां इतफ़ाक़ कनि, ज़ाती मुफ़ादनि घुराए हर नून अची हिकिड़े कानून खे ॿिए जे ख़िलाफ़ इस्तेमालु कंदो आहे। ज़रदारी समझ घटि कयो आहे। नून जो अगरि पंहिंजी कुब कढे न, सिंधी में चवंदा पंहिंजे चेले जी कुब कढे, हिते पॉलिटिकल पार्टी ज़रदारी साहिब में दम आहे, हुनजे अंदरि विजन बि आहे। अगरि उनखे हथ में ॾियनि मामलात खे त मां सम्झो तुर्की खां असां बची सघूं था। बड़ी मेहरबानी, थैंक यू सो मच गुरनानी साहब प्रोग्राम में वक्त देने के लिए। यासीन साहब बहुत शुक्रिया आपका भी प्रोग्राम में वक्त देने के लिए। नाज़रीन मजमूई तरह से अॼु अहम जेको फ़ैसिलो साम्हूं आयो पे अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ ख़िलाफ़ अल अज़ीज़िया रेफरेंस में उनखे सज़ा ॾियण वारे जज खे नौकरी तां हटायो वियो, उन ते पाण गुफ़्तगू कईसीं। उन सां गॾोगॾु करनाणी साहब ऐं यासीन आज़ाद साहब असां सां मौजूदु हुआ त जेके मुल्क में कानूनी मामला आहिनि, ये कमज़ोरियूं आहिनि, उन ते बि ॻाल्हायोसीं। इन खां अलावा बि पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। हिते वक़्तु हिकु ब्रेक जो असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम जे इन समय पाण ज़िक्र कंदासीं कुझु ॾींहं अॻु जॾहिं जहाज़ हादसो थियो हो, उन खां पोइ गुलाम सरवर ख़ान साहब पारां हिकु प्रेस कॉन्फ्रेंस में इहो चयो वियो त पाकिस्तान में 262 अहिड़ा पायलट आहिनि जिन खे ग्राउंड कयो वियो आहे, जिन जी डिग्रियुनि ते सवाल उथारिया विया, उन जूं डिग्रियूं कूड़ियूं ॾेखारियूं वियूं। जंहिंखां पोइ मजमूई तरह सां बि जेको सिलसिलो गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां हले पियो, हिकु पासे असां ॾिठोसीं यूरोपीय यूनियन जे मुल्कनि पारां पाकिस्तानी पायलटनि ते पाबंदी हई वई ऐं क़ौमी एयरलाइन PIA के जे ब्लॉक उॾामनि ऐं उन जे ॿियनि कारोबारी सरगर्मियुनि ते पिणु 6 महीननि जे लाइ जेका पाबंदी हई वई, उन जी अॼु खां उहा लागू पिणु थींदी। बर्तानिया में बि साॻी सूरत हाल असांखे नज़र पे आई ऐं उते बि PIA जूं उॾामूं मुअतल कयूं वियूं आहिनि। हिन वक़्तु ही सीरियस मामिलो गुज़िरियल कुझु अरसे खां हले पियो। कुझु ॾींहं पहिरियों जॾहिं वफ़ाक़ी काबीना जो इजलास हो त उन में बि इन ते सवाल उथारिया विया त अगरि हुयो बि शक हुयो बि पायलटनि ते त तव्हांखे इन्वेस्टिगेशन करणु घुरिजे, उन खां पोइ वाज़े हिकमत अमली जोड़े उन्हनि ख़िलाफ़ का कार्रवाई करणु घुरिजे। प्रेस कॉन्फ्रेंस ज़रिए जेके शयूं साम्हूं आयूं आहिनि, उन खां पोइ हिन वक़्तु सॼी दुनिया में पाकिस्तान जे इमेज खे नुक़सानु पहुतो आहे। इन सॼे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे इमरान नारेजो साहब आहिनि, पाण तर्जुमान आहिनि पालपा जा। इमरान साहब वॾी महिरबानी जी प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ।
सर सब खां पहिरियों ॿुधाइजो ज़ाहिरा ही जेको मामिलो गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां हले पियो, काल बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जी बि ॻाल्हि ॿोल थी पए मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि सां, हिन वक़्तु आख़िर अवां छा पिया सम्झो त हुकूमत चाहे छा पई, ऐं हीउ जेको मामिलो हले पियो जेके 262 माण्हुनि जे लाइ ॿुधाए पियो वञे, छा अवां ताईं का लिस्ट इन बाबति पहुती आहे त उहे कहिड़ा आहिनि? बिल्कुल सर, असांखे तक़रीबन 141 माण्हुनि जी लिस्ट मिली आहे पीआईए जी, और असां हिन लिस्ट खे बिल्कुलु बोगस करार था ॾियूं। ये लिस्ट जेके एज पर जेके जीअं वॾे साईं मिनिस्टर साहब ॻाल्हायो फ्लोर ऑफ द हाउस ते तक़रीबन साल सां हिन लिस्ट जे बारे में इन्वेस्टिगेशन हले पई। फॉरेंसिक रिपोर्ट जेके वर्ड यूज़ था करनि, फॉरेंसिक जो मतिलबु इहो हूंदो आहे त साइंटिफिक वे सां इहा लिस्ट जेके ठाही वई आहे। असां हिन लिस्ट खे टोटल रिजेक्ट था कयूं। हिन लिस्ट में तक़रीबन असां 3 हिसा कया आहिनि। हिकिड़ो हिसो उहो आहे जंहिंमें उहो माण्हू पीआईए में न आहिनि, ॿियो हिसो उहो आहे जंहिंमें उहो माण्हुनि खे अञा ताईं लाइसेंस इशू न थियो आहे, टियों हिसो उहो आहे जंहिंमें उहो माण्हुनि जो नाला बि आहिनि, रेफरेंस नंबर बि आहिनि, सीपीएल या एटीपीएल नंबर बिल्कुलु ग़लति विझी विया आहिनि। असां सम्झूं था इहा लिस्ट जंहिंजी वफ़ाक़ी वज़ीर साहब खे रिपोर्ट पेश करणी, हुन ॾींहुं हिन लिस्ट खे कढण जो मसइलो सॼो इहो हो त इहे डाइवर्ट करणु पिया चाहिनि ते जेके रिपोर्ट अचणी हुन ई रिपोर्ट खे या कंहिं सूरत में बि जेके असां अॻु में ई चई छॾियो त असां क़बूल न कंदा, छो हुनजो बोर्ड न सही ठहियो, त हिन करे हिन लिस्ट कॾहिं इहा शइ खे डाइवर्ट कयो आहे। मुंहिंजो त सभिनि में वॾो पहिरियों सुवाल इहा आहे त अॼु जेके एआसा जी रिपोर्ट आई है, जेके 9th मंथ अॻु में एआसा जी टीम सेट कयो असांजे पाकिस्तान जे माण्हुनि खे कि तव्हांजा सेफ्टी लैप्सिस आहिनि, और 3 सितंबर 2019 के उन्हनि खे फाइनल वार्निंग ॾिनी त इहा लिस्ट असां तव्हांखे ॾियूं था, इहा तव्हांजा सेफ्टी लैप्सिस आहिनि, इन खे तव्हां 9 मंथ में पूरा कयो, न त असां तव्हांखे ऑपरेशन बंदि करे छॾींदा। गवर्नमेंट या उहो इदारा जो हिन शइ जा ज़िम्मेदार हुआ, हुननि उहा शइ त पूरी न कई, और फिर हिननि खे जॾहिं ख़बर पई त एआसा लेटर कॾहिं छॾियो आहे, त असां सम्झूं था त इहा लिस्ट कॾहिं हिननि हुन ई शइ सां बि हिन शइ खे डाइवर्ट कयो आहे। मां पुछां थो उहे माण्हू काॾे आहिनि जंहिंखे 9 मंथ अॻु में वार्निंग मिली त तव्हां पंहिंजो सेफ्टी जो पैरामीटर्स सही कयो और हुननि पंहिंजो कम ई न कयो, और अॼु असांजे एयरलाइन खे बिल्कुलु ई तक़रीबन बंदि करे छॾियो आहे यूरोप ऑपरेशन जो, और एतिरे करोड़नि अरबनि जो जेके नुक़सान थियो आहे हुन जा ज़िम्मेदारनि केरु आहिनि और गवर्नमेंट हुनखे छा पनिशमेंट थी करे। ये सब शयूं तव्हां सभिनि जे साम्हूं आहिनि। ये सभु हिकिड़ी कॉन्स्पिरेसी आहे। हिन कॉन्स्पिरेसी जे करे अॼु पाकिस्तान से बाहर जेके वीचारा पायलट पंहिंजा कम पिया करनि, हुननि खे नौकरियुनि में कढे छॾियो आहे, और अॼु पाकिस्तानी पायलट जो सर हेठि थी वियो आहे। बल्कि मां तो सम्झां थो ये पाकिस्तान जी हाणे बका जी जंग थी वई आहे, जो हाणे का बि मुल्क चाहे मलेशिया हुजे, ॿिया बि मुल्क रोज़ हिकिड़ी चिठी था लिखनि असांजी सिविल एविएशन अथॉरिटी खे त तव्हां ॿुधायो तव्हां घणा जाली पायलट आहिनि। मां हिन में इहा बि शइ हिकिड़ी ऐड करे छॾियां त इहे जेके असांजा लाइसेंस हूंदा आहिनि, इहे सिविल एविएशन अथॉरिटी इशू कंदी आहे। अॼु ताईं सिविल एविएशन अथॉरिटी एज़ पर द प्रोसीजर कंहिं बि पायलट खे शो कोस नोटिस न ॾिनो आहे, जंहिंजे करे असां सभु परेशान वेठा आहियूं त असांखे असांजो ॾोह थो ॿुधायो कि कहिड़े ॾोह में असांखे या नौकरियुनि में असांखे सस्पेंड कयो आहे। इहा 140 जी टोटल बोगस लिस्ट आहे। असां सम्झूं था इहे साज़िशी अनासिर आहिनि जेके इहे मुल्क खे तबाह करणु था चाहिनि। एयरलाइन तो हिननि तबाह कई आहे, पर अञा बि असांजी गवर्नमेंट सां रिक्वेस्ट आहे त हिन मामले जो सीरियस नोटिस वठनि, न तो इहा जेके बचियल शयूं इहा बि ख़तमु थी वेंदी। और हिन जी सभिनि में वॾी वजह इहा आहे त राइट पर्सन फॉर द राइट जॉब जी पॉलिसी फेल थी वई आहे। हर डिपार्टमेंट में ॾिसो त कीअं इहे भर्तियूं था करनि, कीअं इहे पंहिंजे मनपसंदीदा माण्हू अची वेही था रहनि, न हुननि जी क्वालिफिकेशन हूंदी आहे, न हुननि जो एक्सपीरियंस हूंदो आहे। अच्छा इमरान साहब आगाह कंदा हलिजो, ज़ाहिर जेका शुरूआती तौर ते शयूं साम्हूं आयूं, ॻाल्हि कई वई 262 पायलटनि जे हवाले सां, हिन वक़्त ताईं केतिरा पायलट आहिनि जिन खे ग्राउंड कयो वियो आहे, ऐं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि मां अहिड़ो ख़बरूं अचनि पियूं, उन्हनि जो तादाद अवां ताईं पहुची सघियो आहे त ओवरऑल केतिरा पायलट आहिनि जिन खे पाकिस्तान ऐं ॿियनि मुल्कनि मां ग्राउंड कयो वियो आहे? त हिन टाइम असां पंहिंजे सिर्फ़ु पीआई जी ॻाल्हि करे था सघूं। पीआई में 140 जी जेके 141 जी जेके लिस्ट मोकिली, हुन में तक़रीबन 101 या 104 पायलटनि खे हिननि ग्राउंड करे इहे चुकिया आहिनि। बाक़ी जेके माण्हू आहिनि इहे पाण अञा ॻोल्हनि पिया त लिस्ट में जंहिंजा नाला आहिनि उहे माण्हू आहिनि छा काॾे, छो हिननि जी लिस्ट जेके ठही आहे उहो टोटल जीअं असां चयो बोगस लिस्ट आहे। हिन में का हक़ीक़त न आहे, ये सिर्फ़ु लिस्ट ठही हिन जे करे आहे ताकि इहे शयुनि खे डाइवर्ट करनि। बाक़ी रहिजी हुई ॻाल्हि वर्ल्ड वाइड जेके पायलट वीचारा पंहिंजी मुल्क जो नालो रोशन पिया करनि, पंहिंजी कम पिया करनि, और उन्हनि एतिरा नाला कमाया वॾी वॾी एयरलाइन में, उन्हनि सभिनि जो सर झुकिजी वियो आहे, उन्हनि जी नौकरियूं ख़तरे में पइजी वियूं आहिनि। और अञा असांखे ख़बर पई आहे कल्ह मलेशियन एयरलाइन बि असांजे खोड़ पायलटनि खे
सस्पेंड करे छॾियो आहे, ग्राउंड करे छॾियो आहे, जीअं ताईं चवनि था त सिविल एविएशन अथॉरिटी खां जो लाइसेंस वेरीफाई नथी करे। इहा वॾी शर्म जी ॻाल्हि आहे। या जंहिं माण्हू इहा कॉन्स्पिरेसी कई आहे, जंहिं माण्हू इहा कदम खयां आहिनि, मां तो सम्झां हुननि जे ख़िलाफ़ सख़्त सां सख़्त तरीन एक्शन ज़ाहिर वठणु उन ते घुरिजे। पाण ईंदासीं, कारण कहिड़ा आहिनि आख़िर। अच्छा, गॾोगॾु इहो बि आगाह कंदा हलिजो ज़ाहिर जेके अव्हांखे लाइसेंस मिलनि था, एग्ज़ाम्स वारो जेको पूरो प्रोसेस हुजे थो उहो सिविल एविएशन अथॉरिटी वठे थी, त छा उन्हनि ख़िलाफ़ का कार्रवाई करण जी हुकूमत पारां अव्हां पारां घुर कई वई आहे? अगरि अहिड़ी का शइ आहे त तव्हां उन्हनि ख़िलाफ़ सभ खां पहिरियां कार्रवाई कयो? ॾिसो, सिविल एविएशन अथॉरिटी इज़ द ओनली अथॉरिटी जेके असांखे लाइसेंस इशू कंदी आहे। उहो हिन करे माठ करे वेठी आहे। इहा वॾो हिकिड़ो असांजे लाइ सवालिया निशान आहे। हिन करे कि सिविल एविएशन इहा लाइसेंस साल में 2 दफ़ा असांखे रिन्यू करे ॾींदी आहे, या साल में 2 दफ़ा तक़रीबन असांजा लाइसेंस हुननि वटि वेंदा आहिनि। पेपर वठण जा बि मजाज़ हुआ आहिनि, चेक वठण जा बि मजाज़ हुआ आहिनि। हाणे इहा शइ हाणे हिन लिस्ट में तव्हां गौर सां ॾिसो, तव्हांखे नज़र ईंदो त इन लिस्टनि में अहिड़े माण्हुनि जा नाला आहिनि जंहिंजी सर्विस तक़रीबन 25 साल, 20 साल, 10 साल आहे, और पीआईए में तक़रीबन एतिरे अरसे सां कमु था करनि। हाणे कीअं थो थी सघे त साल में जो लाइसेंस रिन्यू करण जे लाइ वञे थो सिविल एविएशन खे, और सिविल एविएशन उनखे रिन्यू करे थी ॾे, और वो झले नथी सघे त लाइसेंस जेके जाली इशू थियल आहे, या का सदर जी दुकान मां फोटो स्टेट मां निकितल आहे। ये सभु ॻाल्हियूं बोगस आहिनि सर, और ये सभु ॻाल्हियुनि जे करे पाकिस्तान जी बका, मतिलबु सम्झो एविएशन इंडस्ट्री खे तबाह करे छॾियो आहे। ये मुल्क दुश्मन आहिनि सर। अच्छा, इमरान साहब, जेके ख़बरूं अचनि पियूं, असां ॾिठोसीं स्टील मिल वारो मामिलो हुजे, या ताज़ो ई पीआईए जो जेको होटल हो न्यूयॉर्क में उनखे प्राइवेटाइज़ करणु वञे पई हुकूमत, उन जे हवाले सां नोटिफिकेशन बि साम्हूं आयो। छा सम्झो पिया त बेसिकली रीज़न्स इहे आहिनि, जेके माण्हू आहिनि पुराणा उन्हनि खे साइड करे पंहिंजा माण्हू अॻिते आणा आहिनि, ऐं अगरि इहे मामला अॻिते वधनि था त इहो कारण हिन जो थी सघे थो? ये भी हिकिड़ो कारण आहे, छो हिन करे त इहा ॻाल्हि तो असांखे तक़रीबन 6 महीने अॻु में ख़बर पई त हिकिड़ी साज़िश थी हले, जंहिंमें हिननि असांजे साम्हूं इहा तालपा जे साम्हूं ख़ासि तौर सां इहा ॻाल्हि आई, और जेके असां मैनेजमेंट खे क्लियरली ॿुधाई छॾी त असां कंहिं सूरत में बि का डायरेक्ट एंट्री पायलट अचनि न ॾींदा। हिननि जो इरादो हो त तक़रीबन 50 सां 60 खणी माण्हू डायरेक्ट एंट्री ते पीआईए खणी अचनि, पर पीआईए हिकिड़ी ऑर्गेनाइज़ेशन है जंहिंमें साफ़ लिखियल आहे त कंहिं बि सूरत में जॾहिं हायरिंग थींदी त हुनजो प्रोसीजर छा आहे, वो प्रोसीजर के फॉलो न पिया करनि, और डायरेक्ट एंट्री जे लाइ लॻा पिया, जंहिंखे असां शदीद रद्दमल असां उन्हनि खे ॾेखारियो, जंहिंजे करे वो चुप थी विया। पर अॼु असांखे लॻे थो त इहा लिस्ट ॾेखारे गवर्नमेंट खे इहा शइ ते राज़ी करण जे चक्कर में लॻा पिया आहिनि त हाणे इहा पायलट तो ग्राउंडेड थी वञे, असांखे नया पायलट खपनि। असां इहा लिस्ट खे चैलेंज कयो आहे। इंशाअल्लाह ताला चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जी ख़िदमत में असां पेश थींदा, और उन्हनि खे असां चवंदा अगरि हिन लिस्ट में जाली पायलट आहिनि त उन्हनि खे जेल मोकिलियो, न तो जेके पायलट आहिनि सही उन्हनि खे सर्टिफिकेट ॾेई और मोकिलियो फ्लाइटनि ते, ताकि आवाम जो एतबार असांजे मथे वापसि अचे। छो हाणे असां वटि सिर्फ़ु हिकिड़ो चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान रहिजी वियो आहे, जंहिंजे मथे अलाह जे पोयां असांजी उमेदूं आहिनि, त उहो इंशाअल्लाह ताला असां सां इंसाफ़ कंदो। क्राइटेरिया कहिड़ो हिन में हुकूमत पारां ॿुधाए पियो वञे? जेके शयूं साम्हूं अचनि थियूं पेपरनि जे हवाले सां, ॿियनि मामलनि में ॿुधाए पियो वञे त उन्हनि जी क्लियरिफिकेशन नथी हुजे पई, उन जे करे इन्हनि पायलटनि खे कूड़ो करार ॾिनो वियो आहे। अव्हां ॿुधाइजो त जेको क्राइटेरिया हूंदो आहे उहो छा हुजे थो, ऐं हुकूमत हिन वक़्तु जेके ॻाल्हियूं करे थी उन्हनि में केतिरी सदाकत आहे? सर, हुकूमत के मां सम्झां थो अञा ताईं हुकूमत के जंहिं माण्हू ब्रीफिंग कई आहे वो टोटली ही ग़लति ब्रीफिंग ॾिनी आहे। मां हिन खे तव्हांजे साम्हूं थो चवां, टोटल ग़लति ब्रीफिंग आहे हुकूमत वटि। हिन करे त जेके ब्रीफिंग वई आहे हुन में इहा ॿुधायो वियो आहे त इहा पेपर या इहा लाइसेंस फेक आहिनि। अॻु में तो वर्ड ही यूज़ कयो आहे सस्पिशियस लाइसेंस। हाणे सस्पिशियस का शइ न हूंदी आहे, शइ छा हूंदी आहे, या तो ये लाइसेंस सही है या ये लाइसेंस जाली है, विच में का ॻाल्हि न हूंदी आहे। अगरि इहा शइ सही न आहे त लिखी ॾियनि असांखे त भई फलाणे माण्हू जो लाइसेंस जाली आहे। हाणे प्रूफ करनि हुननि जो कमु आहे जंहिं माण्हू ॻाल्हि कई आहे। असांजी अथॉरिटी सिविलेशन आहे, सिविलेशन असांखे लिखी थी सके, CR 1994 में रूल्स मौजूद आहिनि त इहे लाइसेंस अगरि केरु जाली कमु करे थो त हुनखे कीअं शोकॉस नोटिस ॾिबो आहे, कीअं हुनखे इन्वेस्टिगेट कबो आहे। असांखे त अञा ताईं अॼु ताईं इहा ई ख़बर न पई आहे त इहे इन्वेस्टिगेशन करे इहा लिस्ट कीअं ठाही आहे। छो सिविलेशन में असांजा छोकिरा विया आहिनि, वो लिस्टूं खणी विया आहिनि त असांजा नाला आहिनि, हिन में ॿुधायो असांजो डोच आहे, सिविलेशन चुप वेठी आहे। छो हुननि खे बि ख़बर आहे त लिस्ट हुननि जी तरफ़ां इशू न थी आहे। इहा लिस्ट हिकिड़े अहिड़े माण्हुनि सां ठाराई वई आहे जंहिंखे का एविएशन जो नॉलेज ई न आहे। इहा हुकुमरान
खे गुमराह कयो आहे, पाकिस्तान जो नालो ख़राब कयो आहे और ये मुल्क दुश्मन अनासर आहिनि। मां थो चाहियां इन्हनि खे सरेआम फांसी ॾियणु घुरिजे। वॾी महिरबानी अवां जी। इमरान नारेजो साहब, प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ मजबूत तरह सां कुझु ॾींहं पहिरियां ई अहिड़ो वाक़ियो साम्हूं आयो, अफ़सोसनाक वाक़े जे साम्हूं अचण खां पोइ वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम सरवर पारां प्रेस कॉन्फ्रेंस में चयो वियो त 262 जेके पाकिस्तानी पायलट आहिनि उन्हनि खे फौरी तौर ते ग्राउंड कयो वेंदो, उन्हनि जा जेके लाइसन आहिनि उहे कूड़ा आहिनि। उन खां पोइ हीउ मामिलो कुझु अरसे ताईं हलियो पए। हिन वक़्त ताईं हुकूमत इहो साबित करण में नाकाम रही आहे ऐं का बि वाज़िह तरह सां उन पे ॿुधायो वञे त उन जा कहिड़े मामले ते लाइसन कूड़ा आहिनि। उन में सस्पिशियस लाइसेंस जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो वियो हो, शकी लाइसेंस जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो वियो, पर हिन वक़्त ताईं सॼी दुनिया मां पायलटनि खे वापसि मोकिलण जूं ख़बरूं अचनि पियूं, PIA ते बैन अचण जूं ख़बरूं अचनि थियूं। पाबंदियूं हिन वक़्तु यूरोपीय यूनियन, UK ऐं जे इमरान नारे जो ॿुधायो पिया त मलेशिया बि केतिरनि ई पायलटनि ते हणी छॾियूं आहिनि। उन्हनि खे ग्राउंड करण जो जेको सिलसिलो आहे उहो बि जारी आहे। बुनियादी तौर ते हिन जो इहो पिणु ॿुधाए पियो वञे त जेको PIA खे बि हुकूमत प्राइवेटाइज़ करणु वञे पई, उनजे करे पंहिंजा माण्हू इन कराइण जे लाइ अहिड़ियूं कोशिशूं थियनि पियूं। कुझु ॾींहं पहिरियां न्यूयॉर्क में हिकु होटल जे हवाले सां असां नोटिफिकेशन बि ॾिठोसीं, जंहिंमें बि इहो वाज़िह तरह सां नज़र आयो पए त हुकूमत हाणे PIA खे बि प्राइवेटाइज़ करणु वञे पई। इन सॼे मामले खां पोइ मजबूरी तरह सां मिलियंस ऑफ डॉलर्स जो नुक़सानु पिणु मुल्की मईशत खे पहुतो आहे, इमेज ते पिणु असरु पियो आहे, पर हिन वक़्त ताईं का बि शइ हुकूमत वाज़िह करण में नाकाम वई आहे त अगरि इन्हनि पायलटनि खे कूड़ा लाइसन मिलिया बि त उहे ॾियण वारी जेका अथॉरिटी आहे उन्हनि ख़िलाफ़ कहिड़ी कार्रवाई थी। हर 6 महीने लाइसन जी खे रिन्यू कयो वेंदो आहे। उन दौरान इन शइ जी का वाज़िह शइ जी ख़बर छो न पई। पाल्पा जो अॻुवाण इमरान नारे जो असां सां गॾु मौजूदु हो, हुनजो बि इहो ई चवणो हो त अगरि के माण्हू कूड़ा आहिनि त उन्हनि खे जेल उमाणियो वञे, पर तव्हांखे वाज़िह सबूत पिणु ॾियणा पवंदा। इन ई सां प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। पंहिंजे मेज़बान मेराज हबीब खे ॾींदा इजाज़त। Sim TV Network mobile app. Watch live TV and all programs on your mobile. Download the app